ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह शहर म लेआउट पास कराए के अधिकार अब नगर निगम ला दे के फैसला करे हे। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ हर्बल ब्रांड डहार ले बने उत्पाद मन ला श्री धन्वंतरी जेनेरिक मेडिकल स्टोर के माध्यम ले बेचे के फैसला ले हे। अउ प्रदेश म अवइया 48 घंटा के दौरान होवइया भारी बरसा ला ध्यान म राखत ऑरेंज अउ येलो अलर्ट जारी करे गे हे। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह शहर म लेआउट पास कराए के अधिकार अब नगर निगम ला दे के फैसला करे हे। एखर पहिली लेआउट पास कराए बर लोगन ला नगर निगम अउ नगर तथा ग्राम निवेश विभाग ले अनुमोदन लेना पड़त रिहिस। ए नवा फैसला ले लोगन ला एके छत के नीचे ले लेआउट अनुमोदन के सुविधा मिल सकही। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नगर निगम ला लेआउट के अधिकार दे जाए के घोषणा करे रिहिन, जेखर ऊपर आवास अउ पर्यावरण विभाग डहार ले अमल करत नगर निगम ला लेआउट पास कराए के अधिकार दे के संबंध म आज अधिसूचना जारी कर दे गे हे, जेखर अनुसार प्रदेश के नौ जिला के 12 नगर पालिका निगम रायपुर, बिरगांव, दुर्ग, भिलाई, चरौदा, रिसाली, राजनांदगांव, रायगढ़, जगदलपुर, अंबिकापुर, बिलासपुर, कोरबा अउ धमतरी के आयुक्त मन ला नगर तथा ग्राम निवेश विभाग डहार ले उंखर सीमा म अवइया शर्त के संग लेआउट पास करे बर अधिकृत करे गे हे। महासमुंद म आज नगर पालिका अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पारित करे गीस। एमा कांग्रेस ह 20 ठन वोट पाके जीत हासिल करे हे। उहें, भाजपा ला तीन वोट मिले हे। फेर छह ठन वोट ला अमान्य कर दे गीस। अविश्वास प्रस्ताव बर 29 झन पार्षद म 20 पार्षद मन ह कांग्रेस के पक्ष म मतदान करिन। उहें, भाजपा पार्षद मन के खिलाफ निष्कासन के कार्यवाही करे गीस। भाजपा जिला अध्यक्ष रूप कुमारी चौधरी ह एखर अनुशंसा करिन। खबर के मुताबिक, पाछू दिन नगर पालिका महासमुंद के भाजपा अध्यक्ष प्रकाश चंद्राकर के खिलाफ कांग्रेस पार्षद मन ह जिला निर्वाचन अधिकारी ला अविश्वास प्रस्ताव लाए बर ज्ञापन सौंपे रिहिन, जेखर बाद कलेक्टर नीलेश कुमार क्षीरसागर ह आज चुनाव कराए के ऐलान करिन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि पेसा नियम के ड्राफ्ट ला तैयार कर ले गे हे। कैबिनेट के बैठका म जल्दीच एला मंजूरी दे जाही। ये बात मुख्यमंत्री ह काली कोरिया जिला मुख्यालय बैकुंठपुर के मानस भवन म सर्व आदिवासी समाज के सम्मेलन म किहिन। मुख्यमंत्री ह इहां जन आकांक्षा के अनुसार एक आगर एक कोरी यानी 21 ठन मांग ला मंजूर करे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह बैकुंठपुर म सर्व आदिवासी समाज भवन के निर्माण बर 50 लाख रुपया मंजूर करे के संग उहां ट्रांजिट हॉस्टल बनाए के घलो ऐलान करिन। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ हर्बल ब्रांड डहार ले बने उत्पाद मन ल श्री धन्वंतरी जेनेरिक मेडिकल स्टोर के माध्यम ले विक्रय करे के फैसला ले हे। संगे संग दूसर ब्रांड के अइसने जिनिस ल उहां ले बेचे म रोक लगा दे हे। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग डहार ले ए बारे म चिट्ठी सबो कलेक्टर मन ल भेजे गे हावय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान मरवाही विधानसभा क्षेत्र के लोगन ले मुलाकात करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह मरवाही के रानी दुर्गावती शासकीय महाविद्यालय म स्नातकोत्तर के कक्षा शुरू करे के घोषणा करिन। उहें, अंडी गांव म प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म नवा सेटअप लगाए के घलो निर्देश दीन हे। मुख्यमंत्री ह क्षेत्र के सिवनी, खोडरी अउ कोटगार गांव म नवा पुलिस थाना खोले जाए के घोषणा करिन हे। एकरे संग मरवाही म पॉलिटेक्निक कॉलेज शुरू करे के ऐलान करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि दलदली नाला म एनिकट कम काजवे बनाए जाही। ओमन मरवाही के कॉलेज परिसर म स्थापित आदिवासी नेता स्वर्गीय डॉक्टर भंवर सिंह पोर्ते के प्रतिमा के अनावरण करिन। एखर पहिली मुख्यमंत्री ह कोरिया जिला के बैकुंठपुर के विश्राम गृह म अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ए दौरान ओमन किहिन कि गौठान म स्थानीय जड़ी बूटी के उपलब्धता के हिसाब से प्रोसेसिंग यूनिट लगवाए जाए, जेखर ले अइसन चीज ला सहेज के किसान अउ वनवासी मन ला जादा फायदा देवाए जा सकय। मुख्यमंत्री ह किहिन कि वनवासी मन ला पहिलीच ले वन अधिकार पट्टा दे जावत हे, अब उहां वन धन केंद्र घलो बनाए जाए। ओमन ह वन विभाग के अधिकारी मन ले किहिन कि तेंदूपत्ता के राशि दे म हितग्राही मन ले राशि मिले के जानकारी लेवय। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल आंगनबाड़ी म सुपोषण युक्त भोजन दे के अउ बरसा के दौरान स्कूल म लइका मन के हाजिरी रहाय अउ पाठ्यक्रम ह घलो बेरा म पूरा हो जाय, ए बात म ध्यान दे बर किहिन। उहें, मुख्यमंत्री ह बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र म करीबन 87 करोड़ रुपया के लागत ले कुल 19 ठन विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। एमा प्राकृतिक सौंदर्य के टापू झुमका आइलैंड के लोकार्पण घलो शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मणिपुर लैंडस्लाइड म शहीद होए लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे ला श्रद्धांजलि देवत उंखर परिवार वाला मन बर संवेदना जताइन हे। खबर के मुताबिक, भिलाई के रहइया लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे ह मणिपुर म कुछ दिन पहिली होए भूस्खलन म शहीद होगे हवय। सेना के गोरखा राइफल्स म तैनात कपिल देव ह पाछू 3 बछर ले मणिपुर के नोनी जिला के तुपुल इलाका म पदस्थ रिहिन। इहां रेलवे ट्रैक अउ स्टेशन बनाए के काम चलत हे। 5 दिन पहिली होए भूस्खलन के बाद ले ओमन लापता रिहिन। काली उंखर शव ला बरामद कर ले गे हे। केंद्रीय वाणिज्य अउ उद्योग मंत्री पीयूष गोयल ह नई दिल्ली म छत्तीसगढ़ ला प्रदेश म स्टार्टअप इकोसिस्टम बढ़ाए बर एस्पायरिंग लीडर के रूप म सम्मानित करिन। केंद्रीय मंत्री ह स्टार्टअप क्षेत्र म विशेष योगदान बर प्रदेश के तीन अधिकारी, वाणिज्य अउ उद्योग विभाग के विशेष सचिव अनुराग पांडे, अपर संचालक प्रवीण शुक्ला अउ सहायक संचालक सुमन देवांगन ला सम्मानित करिन। केंद्रीय उद्योग संवर्धन अउ आंतरिक व्यापार विभाग डहार ले आज स्टेट्स स्टार्टअप रैंकिंग के घोषणा करे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ उद्योग मंत्री कवासी लखमा ह ये उपलब्धि बर उद्योग विभाग के अधिकारी कर्मचारी मन ला बधई दीन हे। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ के वर्तमान औद्योगिक नीति म स्टार्टअप इकाई ला फायदा देवाय बर स्टार्टअप पैकेज लागू करे गे हे। राज्य म कुल 748 स्टार्टअप पंजीकृत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 48 घंटा के दौरान होवइया भारी बरसा ला धियान म राखत ऑरेंज अउ येलो अलर्ट जारी करे हे। प्रदेश के सरगुजा अउ बिलासपुर संभाग म एक दू जगह म गरज चमक के संग भारी ले अति भारी बरसा होए अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे गे हवय। उहें, रायपुर अउ दुरूग संभाग म घलो एक दू जगह म गरज चमक के संग भारी बरसा अउ वज्रपात होए के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा दक्षिण झारखंड अउ ओखर तीर विस्तारित हे। एखर प्रभाव ले अवइया 24 घंटा के दौरान एक ठन निम्न दाब के क्षेत्र बने के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राजनांदगांव के कोतवाली पुलिस ह प्रधानमंत्री आवास देवाय के नांव म धोखाधड़ी करइया एक झन माईलोगिन संघरा दू झन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। मुंगेली म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ह सुपरवाइजर के खाली पद म भर्ती, मिनी आंगनबाड़ी ला पूर्ण आंगनबाड़ी बनाए के अउ राज्य सरकार के अतिरिक्त मानदेय ला केंद्र सरकार जइसन ऑनलाइन करे जाए के मांग करिन हे। अउ जांजगीर चांपा जिला के पामगढ़ के पनगांव म नाला म नहावत खानी दू झन युवक मन बहि गिन, जेमा ले एक झन ला गांव के रहइया मन के मदद ले बचा ले गिस अउ दूसर के खोजबीन चलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह शहर म लेआउट पास कराए के अधिकार अब नगर निगम ला दे के फैसला करे हे। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ हर्बल ब्रांड डहार ले बने उत्पाद मन ला श्री धन्वंतरी जेनेरिक मेडिकल स्टोर के माध्यम ले बेचे के फैसला ले हे। अउ प्रदेश म अवइया 48 घंटा के दौरान होवइया भारी बरसा ला ध्यान म राखत ऑरेंज अउ येलो अलर्ट जारी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।